आपल्या सारूच दन रच। ओ निमित्तेती आज हम अकोला जिल्हा गोर नायक संघटना अकोला शाखा से महिला एकत्र जमा वेताणी जागतिक महिला दिनेरो प्रोग्राम आचे तराती किदी छा। वो हमारी से सातण, हमारी भेना से उपस्थित हुई छ आणि आचे तराती एक रंगारंग कार्यक्रम आयोजित किदी छ। ओंदुर म से मनेकंती धन्यवाद करू छू। आणि आता जे महिला छ हमारी उपस्थित, वो खरोखरच अतरा ओंदू माई टॅलेंट छ की ओंदू स्तुती करा अतरा कमी छ। एक से बढ़कर एक गाना, डान्स वेरे ते आणि ओंदूर देखनच पेट भरार होतो। हमार गोर नायक संघटना अकोला जिल्हा माई खूप आचे तराती काम कररी छ। ओंदूर खूप खूप म आभार छू। म लता राठोड, प्रदेश महासचिव करन गोर नायक संघटना काम कररी छू। महिला सक्षमीकरणेरो काम ई खूप आचे तराती वेरो छ। एरे आंग सुद्धा हमारी से महिला, हमारी से महिला भगिनी गोर नायक से हानूच आचो काम करिय, ई ओंदुकंती मन आशा छ। आणि वो आज मन ई दिकागो छ की वो मन खूप आचे तराती साथ दिनी छ आणि साथ देवाळ छ, हानू मन पुरो आश्वासन छ आणि विश्वास सुद्धा छ आणि मन आश्वासन सुद्धा दिनी छ। कारण तमने सेन ईच केर छ की तम आयवाळ काळे माई से महिला हमार सोबत हानू जुटन रियो। आचे तराती आपण जागतिक दिनेर कार्यक्रम नेहमी करते रिया। आणि 11 ऑगस्टेन आपलो जे एक वर्ष वेजाव छ वर्धापन दिनेरो, तो ओसर सुद्धा आपण आचो कार्यक्रम करेवाळ छा। साले माई दी कार्यक्रम आपण आचे तराती करते जाया। ईच तमाकंती आशा छ। अतरा बोलन थांबू छू। जय सेवालाल। सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, गोर नायका की, गोर नायका की। धन्यवाद। संत सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। जगदंबा याडी की जय। सेवालाल महाराज की जय। गोर नायका संघटना की जय। गोर नायका की जय। बाई। की।